नाज़रीन अस्सलाम वालेकुम, आदाब। मैं मरियम फातिमा और आप देखें एनएशन टीवी न्यूज़। आइए देखते हैं 16 जुलाई की स्पीड न्यूज़। वज़ीर आला रेवंत रेड्डी ने बोनाल त्यौहार पर तेलंगाना की आवाम को मुबारकबाद दी। इन्होंने बोनालू को तेलंगाना की सकाफत, रिवायत, अक़ीदत और इत्तेहाद की अलामत करार दिया। रियासत में अमन, खुशहाली, सेहत और कामयाबी के लिए दुआ की गई है। इन्होंने उम्मीद ज़ाहिर की है कि देवी का आशीर्वाद आवाम की ज़िंदगियों में खुशियाँ और तरक्की लाएगा। इंडिपेंडेंस डे की तैयारियों के बाद लाल किला 15 जुलाई से 15 अगस्त तक अवाम और टूरिस्ट के लिए बंद रहेगा। ASI के मुताबिक ये फैसला सिक्योरिटी और इंतजामात मुकम्मल करने के लिए किया गया है। 15 अगस्त को सिर्फ खुसूसी पास रखने वाले अफराद को दाखिले की इजाज़त होगी। हर साल वज़ीर आज़म लाल किले पर कौमी परचम लहराते हैं और कौम से खिताब करते हैं। सोनम वांगचुक ने कहा है कि वह हुकूमत की जानिब से मुस्बित यकीन दहानी मिलने तक अपनी भूख हड़ताल ख़त्म नहीं करेंगी। इन्होंने हामियों से 20 जुलाई की चलो संसद मार्च में बड़ी तादाद में शिरकत की अपील की। वांगचुक के मुताबिक इनकी तबीयत मुस्तकम है और अगरचे कमज़ोरी महसूस हो रही है। इन्होंने कहा है कि मजबूत अवामी शिरकत से अवाम तक वाज़ेह पैगाम पहुँचाया जा सकता है। अमेरिकी रियासत यूटा में भारतीय नजाद मुसलमान सैयद सुहेल उद्दीन पर मजहब पूछने के बाद चाकू से हमला किया गया। हमले में वो शदीद जख्मी हुए, जबकि मुलजिम पीटर माइकल को पुलिस ने गिरफ्तार कर लिया है। पुलिस के मुताबिक मुलजिम ने मजहबी नफरत की बुनियाद पर हमला करने का एतराफ़ किया है। भारतीय कौंसल खाने ने वाक़े पर तशवीश ज़ाहिर करते हुए मुतासरा ख़ानदान को हर मुमकिन मदद की यकीन दहानी कराई। तेलंगाना ट्रांसपोर्ट महकमे ने ज़ेर इल्तिवा ड्राइविंग लाइसेंस, DL और RC स्मार्ट कार्ड्स की जल्द प्रिंटिंग और तकसीम के लिए खुसूसी मुहिम शुरू कर दी है। तमाम अज़ला की हिदायत दी गई है कि बाकी मानदा दरख्वास्तें तरजीही बुनियादों पर निपटाई जाएँ। महकमे ने कार्ड्स की तरसील तेज़ करने और तकनीकी मसाइल फौरी हल करने के भी अहकाम जारी किए। हुक्म ने यकीन दिलाया है कि शहरियों को DL और RC स्मार्ट कार्ड बर वक्त फराहम किए जाएंगे। हुकूमत ने बरामदी पेट्रोल, डीजल और ATF पर एक्साइज ड्यूटी की शरहों में तब्दीली कर दी है। 16 जुलाई से बरामदी डीजल और ATF पर ड्यूटी में 7 रुपये फ़ी लीटर इजाफा किया गया, जबकि पेट्रोल पर 1.50 रुपये कमी की गई है। वज़ारत ख़ज़ाना के मुताबिक यह तब्दीली विंडफॉल टैक्स के तहत की गई है। ईंधन की बरामदी ड्यूटी का हर 15 दिन बाद आलमी कीमतों के मुताबिक जायज़ा लिया जाता है। बेंगलुरु में शादी से इनकार पर एक लॉ की स्टूडेंट अमृता के कत्ल का सनसनीखेज वाक़या देखने में मिला। पुलिस के मुताबिक अमृता धनुष नामी नौजवान से मोहब्बत करती थी, लेकिन इसकी पहली शादी और बच्चे का इल्म होने पर रिश्ता ख़त्म कर दिया। धनुष के भाई ने शादी के लिए दबाव डाला और बहस के दौरान चाकू से हमला कर दिया। ज़ख्मी अमृता अस्पताल में दम तोड़ गई। पुलिस ने मुकदमा दर्ज करके इन्वेस्टिगेशन शुरू कर दी। हैदराबाद में ड्रग्स की खरीद व फरोख्त के इल्ज़ाम में एक MLC के बेटे समेत कई अफराद को पुलिस ने गिरफ्तार कर लिया। मंगलहार पुलिस ने खुफिया इत्तला पर कार्रवाई करते हुए मुबैना ड्रग नेटवर्क का पर्दाफाश किया है। पुलिस के मुताबिक MLC का बेटा भरत ड्रग्स सप्लाई करने वाले गिरोह से मुबैना तौर पर जुड़ा हुआ था। हुकाम मजीद इन्वेस्टिगेशन कर रहे हैं कि ड्रग्स का जरिए और इस नेटवर्क के दीगर अफराद कौन हैं। जगतियाल जिले के कोरटला में सड़क हादसे में एक लड़का हलाक हो गया है। विमलवाड़े रोड कॉलोनी के जसवंत और चाणक्या मोटरसाइकिल पर जा रहे थे कि डीजल टैंकर ने टक्कर मार दी। हादसे में जसवंत मौके पर ही दम तोड़ गया, जबकि चाणक्या जख्मी हो गया। पुलिस ने मौके पर पहुंचकर इन्वेस्टिगेशन शुरू कर दी। हैदराबाद में एक लाइव TV मुबाहिजे के दौरान एक शख्स ने मुबैना तौर पर अक़लियत पसंद रामना मूर्ति पर चप्पल से हमला किया। बहस का मौजू मजहब और सियासत था, जिस दौरान दोनों फरीकों में तलक कलामी हुई। इल्ज़ाम है कि काशिफ रेड्डी नामी शख्स ने गुस्से में आकर रामना मूर्ति को निशाना बनाया है। वाक़े के बाद मामले पर रद्द-ए-अमल सामने आया और मज़ीद तफसीलात का इंतज़ार है। तेलंगाना के कामारेड्डी ज़िले में 7 महीने की बच्ची के किडनैपिंग का दिल दहला देने वाला वाक़ा देखने मिला। नामालूम अफराद ने बच्ची को किडनैप करके मुबैना तौर पर ब्लेड से ज़ख्मी किया और झाड़ियों में फेंक दिया। बच्ची बेहोशी की हालत में मिली, जिसे इलाज के लिए अस्पताल मुंतकिल किया गया। पुलिस ने वाक़े की इन्वेस्टिगेशन शुरू कर दी। मेरठ में ननंद ने शौहर से नाजायज़ ताल्लुकात के शुबे में अपनी ही भाभी को चाकू से मार कर कत्ल कर दिया। पुलिस के मुताबिक रिमशा को शक था कि इसके शौहर और भाभी के दरमियान ताल्लुकात है, जिस पर झगड़ा हुआ। गुस्से में आकर मुलजिमा ने किचन से चाकू लाकर भाभी पर कई वार किए। वारदात के 2 दिन बाद रिमशा ने खुद पुलिस के सामने पेश होकर कत्ल का एतराफ़ कर लिया।
دہلی عدالت نے عمر خالد کو اہل خانہ سے ہفتے میں 2 بار ویڈیو ملاقات کی اجازت دے دی ہے۔ عدالت نے کہا ہے کہ جیل میں ان کا رویہ اچھا رہا اور کسی ضابطے کی خلاف ورزی نہیں کی گئی۔ جیل انتظامیہ نے ایک ملاقات کی حد کی مخالفت کی، لیکن عدالت نے درخواست منظور کر لی ہے۔ عمر خالد 2020 دہلی فسادات کیس میں تقریباً 6 سال سے جیل میں ہیں۔ گولکنڈہ بونالو 2026 کا آغاز پہلی بونم پیش کرنے کے رسم سے ہوا ہے۔ وزراء کنڈا سریکھا اور پونم پربھاکر نے جگدمبکا اماوری مندر میں شرکت کی۔ تقریب میں روایتی ڈانس، ڈھول اور ثقافتی پروگرام منعقد کیے گئے۔ تلنگانہ حکومت نے مندر کمیٹی کو 11 لاکھ روپے کا چیک بھی دیا۔ حیدرآباد میں واقع سکسیس دی اسکول نے سورہ فاتحہ ہوم ورک تنازع پر ٹیچر کو نکال دیا گیا۔ سید آباد کے سکسیس اسکول میں ہندو اسٹوڈنٹ کو کلمہ اور سورہ فاتحہ پڑھنے کا ہوم ورک دیا گیا تھا۔ والدین کے احتجاج کے بعد اسکول انتظامیہ نے ٹیچر شیخ عائشہ پروین کی خدمات ختم کر دیے۔ اسکول نے کہا ہے کہ یہ غلطی سے ہوا اور غیر مسلم اسٹوڈنٹ کے لیے دینیات مضمون لازمی نہیں ہے۔ حیدرآباد میں تقریباً 25% ووٹرز کو ASD زمرے میں شامل کیا گیا ہے۔ اسپیشل انٹینسو ریویژن عمل کے دوران 11.52 لاکھ سے زائد ووٹرز کو غیر حاضر، منتقل یا فوت شدہ قرار دیا گیا۔ چندران گٹے میں سب سے زیادہ 1.23 لاکھ ASD ووٹرز درج کیے گئے ہیں۔ تلنگانہ میں ووٹر لسٹ نظر ثانی کی تاریخ میں بھی توسیع کر دی گئی ہے۔ الیکشن کمیشن آف انڈیا نے تلنگانہ میں ووٹر لسٹ خصوصی نظر ثانی SIR کا شیڈیول تبدیل کر دیا ہے۔ گھر گھر ووٹر تصدیق عمل کی آخری تاریخ 3 اگست تک بڑھا دی گئی ہے۔ کمیشن نے کہا ہے کہ نظر ثانی کا عمل مکمل کرنے کے لیے اضافی وقت دیا جا رہا ہے۔ SIR کے تحت ووٹر فہرستوں کی جانچ اور تصدیق جاری رہے گی۔ ووٹرز یعنی کہ عوام سے گزارش ہے کہ SIR خصوصی ووٹر فہرست نظر ثانی کے دوران اپنے فارم احتیاط اور صحیح معلومات کے ساتھ بھریں۔ اپنی ذاتی ڈیٹیلز، پتہ اور دیگر معلومات کو اچھی طرح جانچ کر کے ہی فارم میں جمع کریں۔ کسی بھی غلطی یا شک کی صورت میں اپنے متعلقہ BLO سے بات کریں۔ صحیح معلومات فراہم کرنا ہر ووٹر کی ذمہ داری ہے تاکہ ووٹر لسٹ درست اور صاف رہے۔ تلنگانہ میں ملاوٹ شدہ دودھ کا پردہ فاش۔ میدک ضلع کے ریڈی پلی گاؤں میں ٹاسک فورس نے کارروائی کرتے ہوئے 150 لیٹر ملاوٹ شدہ دودھ سیز کر لیا۔ حکام نے دودھ اور ملک پاؤڈر میں ملائے جانے والے مبینہ کیمیکل بھی برآمد کیے ہیں۔ کارروائی کے دوران ڈیری یونٹ کے خلاف انویسٹیگیشن شروع کر دی گئی ہے۔ حیدرآباد میں بھی فوڈ سیفٹی حکام نے ایک ڈیری یونٹ میں خلاف ورزیاں پکڑی ہیں۔ کرناٹک کے دھارواڑ میں 45 سالہ اینستھیسیالوجسٹ ڈاکٹر کرن ہوناور گھر میں مردہ پائے گئے ہیں۔ ان کی 8 سالہ بیٹی پر بھی چاقو سے حملہ کیا گیا، جسے زخمی حالت میں اسپتال منتقل کیا گیا۔ پولیس نے ڈاکٹر کی اہلیہ ڈاکٹر پرینکا سے پوچھ گچھ شروع کر دی ہے، تاہم معلومات کی تفتیش جاری ہے۔ ابتدائی طور پر پولیس کو گھریلو تنازع کا شبہ ہے، اصل وجہ مزید انویسٹیگیشن کے بعد سامنے آئے گی۔ ممبئی کے پریل سے امرناتھ جانے والی لوکل ٹرین میں سیٹ کے تنازع پر مسافروں میں جھگڑا ہو گیا۔ لگیج کمپارٹمنٹ میں ہوئی لڑائی میں 2 افراد زخمی ہوئے، ایک کے سر پر چوٹ آئی ہے۔ ریلوے حکام کے مطابق چوٹ دھاتی کڑے لگنے سے آئی ہے۔ پولیس نے معاملے کی انویسٹیگیشن شروع کر دی ہے۔ دونوں زخمیوں کی حالت مستحکم بتائی جا رہی۔ ممبئی کے باندرا کورلا کمپلیکس میں واقع پاسپورٹ آفس کو دھمکی آمیز میل موصول ہوئی۔ پولیس اور بم ڈسپوزل اسکواڈ نے تلاشی لی، لیکن کوئی مشتبہ چیز نہیں ملی۔ دھمکی دینے والے شخص کی شناخت کے لیے پولیس نے انویسٹیگیشن شروع کر دی ہے۔ حکام نے سیکورٹی انتظامات مزید سخت کر دیے۔ حیدرآباد میں اسٹوڈنٹس کو ہراساں کرنے والے ٹیچر کے خلاف کارروائی کا مطالبہ۔ تلک نگر کے سری ودیا اسکول کے میکس کے ٹیچر روی تیجا پر اسٹوڈنٹس کو مبینہ طور پر ہراساں کرنے کا الزام لگایا گیا۔ والدین کی شکایت پر کاچی گوڑا پولیس نے FIR درج کی ہے، لیکن کارروائی میں تاخیر کا الزام ہے۔ متاثرہ اسٹوڈنٹس کے والدین نے پولیس کے رویے پر ناراضگی ظاہر کی ہے۔ پیرنٹس نے مطالبہ کیا ہے کہ ملزم ٹیچر کے خلاف فوری سخت کارروائی کی جائے۔ محبوب آباد ضلع کے کوٹھا گوڑا منڈل میں گاندھی نگر سوشل ویلفیئر گرلز گروکل اسکول کی اسٹوڈنٹس نے احتجاج کیا۔ اسٹوڈنٹس کا الزام ہے کہ 1 مہینے سے پینے کا پانی دستیاب نہیں ہے اور واش رومز میں بھی مشکلات کا سامنا ہے۔ انہوں نے کہا ہے کہ پمپ کی مرمت کا مطالبہ کرنے پر عملہ پیسوں کا مطالبہ کرتے ہوئے ہراساں کرتا ہے۔ اسٹوڈنٹس نے فوری طور پر پانی کی سہولت فراہم کرنے کا مطالبہ کیا۔
चित्तौड़ जिले में नाजायज़ ताल्लुकात में रुकावट बनने पर बीवी ने अपने ही शौहर का कत्ल कर दिया। चित्तौड़ जिले के गुड्डूपल्ले मंडल में खातून ने बिना तौर पर अपने आशिक के साथ मिलकर अपने ही शौहर का कत्ल कर दिया। पुलिस के मुताबिक हुसैनी शौहर रमेश को मंदिर जाने के बहाने ले गई और वापसी में आशिक योगेंद्र और साथियों के साथ मिलकर हमला किया। रमेश की लाश मल्लापा कोंडा घाट रोड के करीब जंगलाती इलाके से बरामद हुई। CCTV से मामला सामने आया है। पुलिस ने मुकदमा दर्ज करके मुलजिमान की तलाश शुरू कर दी। KTR ने वज़ीर आला रेवंत रेड्डी पर ज़मीनों के मामले में संगीन इल्ज़ामात आयद किए हैं। इन्होंने कहा है कि रेवंत रेड्डी को रियल एस्टेट मालूमात की पूरी मालूमात है और वह ज़मीनों के सौदों में मुलविस है। KTR का इल्ज़ाम है कि 280 एकड़ L&T ज़मीनें गरीबी लोगों को देने के लिए अवाम पर 14,000 करोड़ रुपए का बोझ डाला जा रहा है। रेवंत रेड्डी हुकूमत ने इन इल्ज़ामात पर फौरी कोई रद्द-ए-अमल नहीं दिया। तो ये थी नाज़रीन आज की स्पीड न्यूज़। दीजिए इजाज़त, मरियम फातिमा को। मिलते हैं अगले स्पीड न्यूज़ में। तब तक के लिए हमारे चैनल एशियन टीवी न्यूज़ को लाइक, शेयर और सब्सक्राइब करना ना भूलिएगा। अल्लाह हाफ़िज़।